निमन होरमारिन जोहार अरा जय मूल निवासी। सिमडेगा ता झरैन पद्दा नू माता मरियम दर्शन चिचकी रई। ई दर्शन चिअना ईद सच हिके का झूठ हिके? तो ई कत्था ही जवाब चिआ एमा गे। तो एंग्है गुसन सवाल बरचकी रई कि माता मरियम ही जे दर्शन रई, चाहे तो नेखय दिकिम हूँ दर्शन मनी, आ दर्शन वास्तव नू सच मनी का झूठ मनी, ई कत्थन तनिक तेंगा। तो एन मानिम एम निमन तेंगोन एन कि दर्शन ईद सच हिके का झूठ हिके, चमत्कार सच हिके का झूठ हिके। तो सिमडेगा नू एकासे एन्ने मंजा केरा। तो निमन एन तेंगा बेद्दन एन कि दुनिया नू नीम उर्मी धरम नू, उर्मी धरम ही किताब नू, उर्मी जे मान्यतावादी जे कत्था रई, असन दर्शन ही, चमत्कार ही का बहुत प्रकार ही एन्नेम जे अप्राकृतिक कत्था हिके, जे प्रकृति ही नियम नू कभी भी अद फिट मा मनी। तो होन्ने होन्ने कत्था अजम बग्गे मनी। और इबड़ा जे कत्था मनी मला दर्शन ही चमत्कार गुट्ठी ही, तो इबड़ा कत्था हुरमिन ती बग्गे एकसन की अशिक्षित आलर रअनर, एकसन की पढ़चर लिखचर, लेकिन आर ही बुद्धि विवेक कभी भी जागृत मल मनी, आर सोचना और बुझुरना ही प्रयास मा नन्नर, आर प्राकृतिक ही नियम नन मा बुझुरनर, और प्रकृति ही नियम एकासे काम ननी अबड़ा गुट्ठिन हूँ बलनर बा, और आलर ही सामाजिक नियम, आलर ही सोच विचार एकासे नलख ननी अदिन हूँ बलनर। और खास करके जे मनोविज्ञान ही कत्था रई, जे मन ही विज्ञान मनी मला, नम्है जे मेद्दो रई, मेद्दो भितरे एकासे काम मनी, और मेद्दो एकासे काम ननी, और मेद्दो नम्है जे शरीर नन एकासे चलाबी, अदी ही आर गे कोई जानकारी मल्ला। तो इबड़ा गुट्ठी जे कत्था रई मला, तो निमन एन और हूँ तेंगोन एन कि जेतना भी धार्मिक किताब रई, खास करके ई जे मरियम ही दर्शन ही कत्था रई मला, तो दर्शन ही कत्था नू एन तेंगा बेद्दन कि जे बाइबल नू मने रकम ही दर्शन ही असन कत्था रई बा, कि असन संत जोन गुट्ठी रई बा, आखिरी चैप्टर जे बाइबल ही आखिरी चैप्टर गुट्ठी रई मला, एकसन की जोन्स ही दर्शन रई, असन दर्शन एरदस बा। अदी ख़ोख़ा नू और भनिया बग्गे दर्शन एरना मदका असन मने रकम ही आलर रअनर बा, गोट्टा बाइबल नू दर्शन एरना ही कत्था गा नींदा ख़चकी रई। अगर नीम पढ़ोर होले निमा गे असन एथरो हूँ बा कि असन एन्दरा मला एन्दरा दर्शन एरनर बा। ने तहें पच्चा नबीरिन दर्शन एरा लगनर, ने तहें पुना दुनिया नू एन्दरा मनो, बरना उल्ला नू एन्दरा मनो, अबड़न दर्शन एरा लगनर। तो जे ख़न्न मुन्दहार एन्दरा हूँ घटना मल्ला मन्ना, लेकिन जे भी घटना चलरआ ली मला, अबड़ा आर ही मेद्दो भितरे चलरआ लगी। एन्देरगे कि दुनिया नू जे मुन्दहार घटना मना ली मला, आ घटना गा ख़न्न ती एथरआ लगी बा, अदिन नाम महसूस नना ओंगदत। नम्है पाँच ठू जे ज्ञान इंद्रिया रई, अत्तु ती नाम गोट्टा दुनिया ता हर चीज ना लगभग नाम महसूस नना ओंगदस। और अगर नाम एका चीज नन महसूस नना पोलदत, अदिन नाम मशीन कमचका रअनर, और मशीन ती अदिन नाम महसूस नंदा चिदत बा, मशीन ती अदिन नाम पता लगाबदा चिदत। नाम अख़ा लगदत कि अक्कुन जे विज्ञान ही जमाना रई, विज्ञान नू बहुत कुछ एन्देर थ्योरी का नियम, जे प्रकृति ही नियम रई, अबड़ा गुट्ठिन बुझुरना ही प्रयास नन्तार की किरकी रई, और बहुत कुछ विज्ञान नू अक्कुन बिद्दियर के ओथोरका रअनर अदिन। लेकिन ई जे दर्शन ही कत्था रई मला, ई जमा मेद्दो भितरे चलरना मदका सोच विचार हिके, और ई जे झरैन पद्दा जे सिमडेगा नू जे मरियम ही दर्शन रई मला, मरियम ही दर्शन असन मूर्ति हनी एदाचका रअनर बा, मूर्ति उरखा का असन एथरा एन्ने बेसे तेंगा लगनर बा। लेकिन एन तेंगा बेद्दन कि कभी भी मूर्ति एथरना, मूर्ति गुट्ठी उरखना का एकाम हूँ मूर्ति एथरना गुट्ठी, चाहे तो दर्शन चिअना ही बात रई, इबड़ा जमा इदी ख़ोख़ा नू बहुत ख़ोख़ा घपलेबाजी रई, और ईद ओन्टे मलदव नलख ही हन्नी चिन्हा हिके तेंगादन एन। तो इबड़ा जमा ओन्टे ठगी हिके, और धर्मेस ही दसे हुकुम जे रई मला, 10 ठू जे नियम रई धर्मेस ही, ईद बाइबल अनुसार नू, अन्नु ओन्टे झूठी गवाही नहीं देना, ओन्टे नियम रई आद, ओन्टे सिद्धांत हिके आद। तो एन्ने झूठी गवाही पूरा हन्नी ख्रिस्तान ईसाई धर्म ही नामे नू, चमत्कार ही नामे ती इतना भयानक झूठी गवाही चलरआ लगी कि अदी ही कोई जवाब मल्ला निमन तेंगादन एन। तो इतना भयानक झूठ चलरई, खास करके अक्कुन ईसाई धर्म नू चमत्कार ही नामे ती इतना भयानक झूठ चलरई, झूठ ही संगे संगे अत्तु ती हूँ बग्गे लूट चलरई तेंगादन। असन लाखों करोड़ों ही बिजनेस मनी बा। आंगोए ई जे दर्शन ही कत्था मंजकी रई मला, दर्शन जेतना भी मरियम ही दर्शन रओ, चाहे तो एकाम ही नेखा दिकिम हूँ दर्शन रओ, अदी ख़ोख़ा नू बहुत ख़ोख़ा घपलेबाजी रई। और आर ही मेद्दो ता जे सोच विचार रई मला, अदी ही चक्कर नू आर गे दर्शन बेसे लग्गी, लेकिन आद वास्तविक कत्था मल्ली, आद ओन्टे काल्पनिक कत्था हिके। जेतना नीन कल्पना नना ओंगदय, बग्गे नीन दुनिया भरी कल्पना नना, और अपना कल्पनन आलर ही मझी नू तेंगा, और ऐसे ऐसे तेंगा कि एंग्है जे कल्पना नना लगदन, आद अजम सही कत्था हिके, और अन्नेम बेसे आलारिन भरमाते रआ, ठगते रआ। तो एन्ने कत्था हिके दर्शन ही कत्था। तो दर्शन ही कत्था नू 100% झूठा हिके और अन्नु कोई सच्चाई मल्ला। निमन एन तेंगा लगदन। औंगे जेतेक आलारिन आर हनी रई बीमारी का दुख दर्द नन दूर, मतलब कि खेदना ओथरना ही बात नना लगनर, चंगाई चमत्कार ही बात नना लगनर। अबड़ा 100% झूठा हिके और दुनिया नू चमत्कार एकसन हूँ मा मनी। और निमन तेंगना चिदन एन चमत्कार का जेतना भी इदी ही दर्शन गुट्ठी कत्था रई मला, अन्नु निमन हूँ ओन्टे किताब हूँ एन सजेस्ट ननोन चिओन एन, तेंगोन चिओन एन कि अब्राहम कोवूर ओन्टे भारत ता आलस रहचस, लेकिन आस तंग्है जे नलख नंजस आस श्रीलंका नू नंजस, तो डॉक्टर अब्राहम कोवूर आस ई किताब नन मानिम पढ़के नीम, आसी नामे ती बेद्दके, आसी किताब ख़क्खरो कालो, आस ई जे चमत्कार ही कत्था रई, इबड़ा गुट्ठी नुम आस PhD नंजका रहचस, और आसी जे तोड़ रई अदिन दूसरार ने हूँ चैलेंज नना पोलका रअनर। तो निमन ई जे तेंगा लगदन एन, मरियम ही दर्शन ही कत्था रई, आद 100% झूठ हिके, और तम्है आर काल्पनिक कत्थन आर तेंगा लगनर। और आर धर्मेस ही दसे हुकुम ही जे ओन्टे हुकुम रई मला, झूठ नहीं बोलना बअनर, अमा ठगआ बअनर, झूठी गवाही अमा चिआ बअनर, अदी ही विरोध नू आर नलख नना लगनर। और ईद ओन्टे एक तो धार्मिक ही अपराध हूँ मनी, और ईद ओन्टे सामाजिक अपराध हूँ हिके, और खास करके संविधानिक रूप ती ईद ओन्टे अपराध हिके। तो निमन वीडियो एरा गे और एंग्है विचार नन मेना गे निमन ओरू हूँ जोहार, और जेतना भी निम्है सवाल रई मला अदिन कमेंट बॉक्स नू लिखके चिके। निमन वीडियो एरा गे और हूँ ढेर बग्गे सौंसे जियन ती धइन।